घुसत रही तब न जीबो करे द्वार पर जाके मैं खेत पर तलाव काट देता सर नौहारा लगा के हां नौहारा लगा के का करत रे 4 बजे सुबह रही हम कोई नहीं जगह त कहतन किया जी परवा के अच्छा कह गइर रहे यही पहले तबला के ना पिटाई रहते केने गेल हेने के ऊपर गेल बका रे मतलब के मारत रहल अभी त हम सिंहासना के परवा के खेता में नहीं खेनु गोर भाई हवा ऐसे तार के कुछ हां हां चलो ससुर आज कोरोना वायरस से सभी घबराइल बा आज कोरोना वायरस से सभी घबराइल बा ना जाने कहवा से संकट ही आइल बा चीन में है वायरस से बहुत लोग मर गइले देखी के हालत वही जाके सब देश भी डर गइले देश भी डर गइले चीन में है वायरस से बहुत लोग मर गइले देखी के हालत वही जाके सब देश भी डर गइले लक छोड़े हरोग के भाई भारत में भी पाइल बा आज कोरोना वायरस से सभी घबराइल बा आज कोरोना वायरस से सभी घबराइल बा टेंशन मत लगा जने परवा अरे वहानी ना हो तो तू गांजा खाल कर देह में जान ना कुछ बात है चल ए तू मत तू तार संग ऐसे कब बनावे के मन करेला हां अंडा तू बना खाई बताएंगे ना गिरबो चली देखी कबे के बाना देख के आदमी कहत रहो कि सुबह रही चल जे हम जोत दे हां ओ ये भगवान जी तो पड़तिए लौकता बतावा ई दोगाला में बाना लेवे के ले लेता ना समूह बाले त सब बरारी है त आईना नी के तनको लाज शरम बा कि पैसा लेवे के बेरी गर्दन ले लेता सा खेत में ऐसे ही पड़तिए रह जाई का यो सोला पड़तिए में ऐसे ही खेत रह गल परू ऐसे ही पैसा लेके अनाज जोतना सर सीजन में सीजन जोताई त बोआई किसे आईना नी के बात तनको गतरी लाज आय खाली बाना लेवे खातिर मुंह बालत न सा हम चलनी कि दे पैसा उन्हनी के देब आ लागता कि असो हमर मछरी के बिया ना रोपाई इन्हनी के सोचनी कि लोगन के मछरी के बिया हम बो के देखाईब आ जब हमारे के देखे के ना मिली तो लोगन के हम का देखाई बेंगे ना इज्जत माटी में मिल जाई इन्हनी के तनको लाज शरम नहीं खे हैं पैसा लेवे के बेरे इन्हनी के ट्रैक्टर में ना आवन फूक देतनी माचिस बार देतनी न कि जर जाला बुता जाला जरिए से इन्हनी के हैं बतावा है पैसा हम सुबह रही मलकार से लेनी है कि चलो ट्रैक्टर के जोताई हम दे दे भाई पैसा आई ननी के तनको अरे आज तो सकिना तो ननी के न सही कहतनी न तो कहतनी देले बड़ा पैसा ल ना हे भगवान तो तनिए पैसा का जने तनी में मनिया से कि ना मनिया से हां पाना कान के तनी देले बड़ा के तनी नहीं खन देले हे भगवान तो हमर खेती यही ने लागत कि रह जाई मछरी के बिया मछरी हम घर ही में सर जाई लागत कि ट्रैक्टरो देखला गुरेठना हो भैया बोलनी है करे के 4 बजे सुबह रही ने कहां बा नदी के किनारे कनियो जोता थे परवा के खेत में आज भैया पर टेंशन मत लो कब आ जाई जानते बाड़ो ऊपर लेकिन अरे हित हम तो के कहे ने तू अंडा रोज खाइल करो हां हम नहीं सन कहने कि भौजी का बनवा के खिलाओ चलो चाहे थी में भाई चलो चलो ले आओ रुको इतना तेज मत भागो हां चल खेत जोतवा के चल हां चलो इन्हनी के बतावा सुबह सुबह इनके आ जाए के चाहे खेत में पैसा ले लेता न सा इन्हनी के तन का सूतल रह गेल है सती जहरिया ले आई खाली इन्हनी के पैसा लेता और जैसे ही लुगा गारे नी ना वैसे ही धक मुरिया मोड़ देती ना गर्दनिया तो सही खूना भग भग फेंक देता सब मुंहवा में है धक्का दे देता से इनके पैसा लिया छूट जाए नहीं के तो केहू के ना बाना दे दिया भौजाई 2 दिन से छोड़ला रहनी हां त ना भौजाई बाना दे देबू ना तो हम जोत दे बाना दे दिया हम जोत दे भौजाई कह के कपार पर चढ़ के बाना ले लिया सब मरद से अभी ले खेत ना जोताइल हमर परतिए रह गई बतावा घर ले तो बाहर ले तो बाहर घरों में हम परेशान रहतनी एगो और राड़ी बना मंगल हवनी आए कि हमारे लिए मरद लइकन के गेना ना तो चोरा के भाषा अपन भर ले लसिया का जना कौन अपन भाता रे यार के दे दिया लसिया आए जब मिल गइल कि ना तो ताव मने हललैले रहती ना कि याद आदमी करी याद करत कि हमहू के ना फलाना के पतो है या के ना
आदमी के मेहरारू होई जा हो जा खाली चोरा ले लुनु सहित गइल सहित आ गइल ना घरवा में आ दम दियोरा जियोरा भेजवैलु हो तारो नु इन्हनी के ट्रैक्टर में ना अब सही में कहतन न कि ना अब एकदम नहीं जब तक ले अपन रंग ना देखाई आदमी ना तब तक ले निके सबूर संतोष ना होई ना होई अभी तक ले ना होइल स का जने का करत न स आवस हमू एही में अगोर के बैठा मंगनी के चल देखिया एगो बिया सुबह है साला छोटुआ का हाल एकर भाई हन मन तो करता के मार दी हरे तो जोत दिए कर के धई के रुको तनी चले दन तो मम्मी लगा बड़ा जी तो फिर गब ए 4 बजियो लपिया का देखो ना भैया चक्करवा तो ऐसे छोड़ के गइल बा कहाँ के तरिया गइल बरे देखो ना केनियो गइल कइल अरे वो तो दिन भर घुमात रहता रानी एकदम हरारा लेके घूमत रहता हां हनी परोरा और खेत जोता त अपन खेत जोताते नहीं खे हां देखो मैदान फिरे बच्चा देखो आवे दे आवे दे क्या बच्चा क्या करेंगे गाड़ी बतिया तो आवे दे नहीं तो करे तो परवाह की भाई हम छोटे कोई बाहर ना तू कुछ गलत पड़ा राम तबे तो मैं खेत से नहीं के जुताई अरे जो गावत नहीं भैया बड़ी परेशान बना देले ला बड़ा तार बना देता है भाई तो बबुआ गइले ला मन बोलो हां मुझे को अरे 4 बजे भोरे हम सुतर नहीं बिछौना पर पे गइल रहू तू काहे नहीं गयो भैया कहे का मतलब है कि तनी लेट से हो जाला बड़ी हां चलो जोता चलो जोता ए भैया चबिया हो भैया अरे ठीक है तो चबिया वाली पहर खेता में तुरंत के चलो चला गा बढ़ा ना चलो बढ़ा लेके आओ ट्रैक्टर लेके आओ अरे ले जाइए हम आते लेके भैया हां अरे कोई पता गुंडई एकदम सीना पर चढ़ गई भैया बिना पैसा का मुंह उठा के जाता रहा जो तो आए थे अब 5 महीने बाद जो तक खेत में उसर हो जाए देखो चलो तारा के हम बताओ कहां भौजी काहे माटी लगल ये खेत जोते के बेरा हो यार ये बेरा हो कबे काहे हमनी के गर्मिया तरु हमनी के का करे भैया तहार काहे बाबूजी का रोवे नहीं कहां जाए लोटा बल्टी लेके अरे हमनिया के खेत से तो करा लख सरिया होने बाबा होने का कहतनी ओनी लौकल ह हां अरे आज किना तो सही कहतनी ने बताई तो हमर मन से परसोए के ले बाय ना हैं आ लेके अकाजी रोवा कहां ना 2 दिन हाथ हकानी ह बे बच्चा भी छिल्ले रहनी है जा अबे चाबी छिलनी तो काहे के तू दे देनी अब तो फिर रात 11 हो जाए अबे 11 बजे के आई लइला ये पता नहीं कब बजत होई बतिया तू लड़की कॉल हमर मां त खिस बरता काजी मैदान फिरत रहन होई जे आ हाँ। गाड़ी खड़ा कइले रहला होई जे तम कनी की देखो ना भैया गाड़ी जे खड़ा कइले बा आ ससुर मैदान है ते काहे न मारने ते काहे ट्रैक्टर हमनी के वही से जा भैया कहन की काम मरी ह काम मरबा खेत जोते कनी बा खेत जोते के बाद सपै जे ठेका ले ले बनी जाए का कहे का? सब्जी आवत आवेला ना तो खूब निमन से मुके जोताई देता नहीं आवे दी ना आवे दी चल आवे दी जाए जा रो को जोते आगे बका हां त हमनिया के फसैले बा हां पैसा दिया गेल बा ये तो बस काम माने उल्टा कर देले बन जा पैसा दे के नु फस गेल बन जा न तो हम तो खुदे कितना लोग बाटे जोते वाला जोतवा ले रहता है तो और लोग से पैसा ले बाबा हाँ, हमरे हाँ। लेके पैसा फंसा देले बा आज आओ बुई तक लाई जोतलस ना खेत बताई त हमर बिया लिया के ओसही पड़ल बाटे का हम करिए करे के न जितना गाड़ी देना वो कम पड़ेला अपना में का बोबू भौजी अरे का भाई बुझो ना अगली साल बोए कइला रहनी मुंह बोले रहनी बरारी होता तो मछली के बिया लिया के रखले बा 3 साल से अभी सोचने असो बदी तो असो देखत नहीं त ई ना बुआ पाई एकरा रहन से बताई त आवत नहीं हो तबे देखियो अरे आ जाला ना तो ओके देखा नून धरे के जगह ना छोड़ा उ का हमरे के बुझा ताटे घर में समय ना निकलत रहनी और बाबूजी के उल्लू तो बना देत रहले हलो ना सबके ई अब घर से हमू बाहर निकले के सीख गइल बानी ठीक बा घर से का कर दू भौजे गई मेहरारू के तनी बलही के पर घर दुआर के ना निकलत धर्म करम चले वाला बा केहू बैठा के आज के युग में खिलावे वाला नहीं जब तक अपन हाथ बना के चलाई आ गेल
बतावा तोहरा छोटू भैया मने चैन ना वाला मोरा मैदान ना होखत बा ना बे हमारो पैसा लेके फतल बा ई लेके फतल बा हरिया लोग मोर मैदान होला केतना भर ढीला हर लासा ले लो एकली आइ के कब टंकी खाली ना होला आ पैसा लेके मैं भर लेला हका एके दिने गतारी कोनो लाज बा कि नहीं खेलास भागा जाना तही जैसे नु धीरे से दवाई भुजना हरा के लगा के चीर फाड़ देबे ही जा अभी तू हमरा के बुझत नहीं ख कैसन बोला तरू हो कैसन बोली काहे ना बोली गाड़ी हमारा तोरा तहार नौखी बोला तू ताला मार लबन तो खबर बोला तरू गाड़ी तहार हम जानत नहीं कि मच्छर निहर मुंह बोला होता छका हां तो नोटिया फकाटी के लगा नोटिया फकाटी मत का हमार में है इनको आई ठीक भाई के मुड़ी या तू आई ठीक मुड़िया चलो खेत जोता हमनी के खेत जोता किने को तो खुद टेंशन में रहू परेशान बढ़ हेले बनी चुपचाप खेत बिना जोता ले जा हम पता बा 11 बजे के आके बैठल बनी हैं तो बैठल बिरता है तो हर जोत नहीं चलता हां तो चला जोता हमनी के ना जोताई मलिकार तहिना 10 मिनट पहले बात में ना बे हमनी के पहले तो पैसा ले लेबा तू अभी हमार खेत चराउल पैसा तो तेल डाल दिहनी तब पहले हमार जोता तेल दे इनका पैसा तो किस्त बाकी लो ही मत डाल देनी है अब तू किस्त भरता बचाए तेल भरता पैसा बाकी का लगा दो पैसा पहले खेत जोता पहले अपन फरिया लो भैया के जोताई हमार पहले तू जोतबा कि ना जोता चल के पहले हमार जोताई खेत हमार हम दुनिया का ठेका नहीं खिलेला पैसा देबे के बेरी ना 10 गो आदमी ना उजर है हम अकेले रहनी पैसा तो बद मेहरा रुपया नुई देखा हमरा का बात बोलबा कि ना तो भेजला ती ससुरे के अनु अपन उहे ठीक तो रहे बोला ले जा बोला ले फरिया ले जा अरे ना कि ना जोता जा चलो हमनी के जोता घुमाई ना तो ओही जैसे ना आई पे लगा दिया हां चलो बैठा गाड़ी पे बैठा चला बैठ के तुझे जोतिया का कहत रह तू जोतबा कि ना जोतबा तो तूर देबा हम जानत नहीं खा आ बेटा ना तू का कहत रह खेतवा जोतबा कि ना तू मलिकार के तहीं जोत दी हमार खेत जोताई हमार हम कहीं जाएंगे ए चलो हो जाई तू बात ना ना, ना 2 मिनट लागी ना 2 मिनट लागी ना हो जाई, 2 मिनट कुछ ना ना चाहिए तो तू ओकर के पैसे देबा ना ओकर अभी जाए एक बार गड़िया का मोबाइल खत्म होता पलटी करवा अब ले तू फूल पानी डालवाला पानी हो जैसे पानी नदिया में से जाके बल्टी लिए में वही पानी डाल के जो तो चलो गाड़ी पे बैठा तू बैठा चल अरे मलिकार हम आवत नहीं का बैठावत नहीं हमार के तहीं जोत के पहले जोत दो हमार खेत जोताई हम दुनिया का ठेका नहीं खिलेले कुछ कर हमार खेत जोता ठीक बा भैया जोता खेत चलो केना से बतावा केने से अभी यो ना पवार के पड़ी का तब लाठा न कहले चले जाए रहती हम रवा का अपन मारत के लेके वाला लाठी के हमर कपार फोड़ दीही त हां चिल्ला तन कबेले ए भैया झगड़ा मत हाँ। कर प्यारा भाई जोतबा तो कर हम कहतन के बवाल हो जब ढेर सर ऊपर होता हम तो तू मार साथ पानी ऊपर करता ना हो ना जोताई ना वो ना कहते रुको भाई जो हम मेहरान से बोलना चाहिए बता रहे बोलना चाहिए हम बता तन के हां भैया हटा मलिकार रुकी ना बोला क्या करबो का रुको अब खेत जोता जी हटा जी आपका गाड़ी लेके भर जी ना जोताई ना रोक दो ना जोताई ना जोताई पैसे लेके चल जीबो अरे पैसा ले ले बड़ा डांस में क्या करबो बात सुन ले बन कर मतलब थोड़ा भाई काहे मतलब भाई थोड़ा भाई जोता के मार बच्चिया मन के फोरबे कहां तू एक बच्ची है किसी का बच्ची जोता ना तो छन्ना रही गाड़ी रखल बन तो हां गाड़ी रखल पड़ता मालिकार हमारा जी तो हमारे खुद पाही लगा दी हम की गाड़ी यही चलो जोता ही करो जोत के चलो हमार जोता चलो जोत के चलो टाइम नहीं कितना जीबो चलो रहुआ मलिकार चढ़त नहीं तो खुद बोलत चर ठीक बा जोत दो हम ये जोते के बा हाल नहीं करो तो हजार तू बोलत रह ठीक बा ना हम नहीं चलो केहू के जोता हाल तो नहीं रहुआ लेके चली गाड़ी नहीं जोती हाँ, हम लेके चल। चलावे आई तुम जोती तने हां तब यही से कहते चली रहुआ सब हम आते चली हाल देना हाँ, चल, चल चाय की चाहिए तो जोताई की चाहिए चली आज तरह लागत लाट साहबाई करे अब फुर मत बोला काहे ना बोली बोलम ना फुर मत बोला जब जोता तो चुपचाप रहा तोहरे चलते हम झगड़ा हो गेल उनको ले उनको ले जैसन रहन बनू वैसन करबा लो ना जैसन करबा लो वैसन भरबा लो हमारा चलते का नोट लेके मेरी बुझाता नहीं थे हां हमारा तो बुझाते रहे प्रणाम करतन भैया गोट छुगोला तन अंगुरठन ठाकुर हमार से जौन वीडियो में गलती भइलो करा खातिर माफी चाहते नहीं तो प्यार दिला आशीर्वाद बनैले रह जा सुनो आ तने के दोनों भाई तने कौन दादागिरी कर सन तो कहे चढ़ा दे चकावा गिले ना कि तोरो ले दिया निकल जाए और छोटू का निकल जाए नौकर निहन बात कर ऐसा बतिए बेटे रात के बाद जोत दे ट्रैक्टर बाद से खेतावा ले लेबे ठीक बा हाँ। काम करो ठीक ना तो ठीक है बा बुझाइए जाई
नमस्कार प्रणाम। हम नेहा जी आप सब प्रिय समाज के गोड़ के गोड़ लागते नहीं जैसे प्यार दुलार से बात बनेले बनी जाए वैसे ही बनेले रखम जा बाकी जन भी गलती के लोग का ओकरा खातिर माफी चाहते हैं। ट्रैक्टर में के तो बोलवा का आधा हवा कम करवा दिहलु जा जैसे नहीं कहनी जा तो पैसा कम सम दे के जा ना हमर के जोता ले तब कैसे दी मछली के बिया बोई हम मछली अंडा दे दिए यही में प्रणाम करते हैं भेगोर चुको लगता है तमाम भोजपुरी श्रोता समाज के लोग छोटका लड़का छोटका भाई भैया जैसे प्यार दुला से छत्र छा बनाई जब पूरा टीम पे ही तरीबा रखा जब नेहा म्यूजिकल पर और भरपूर कॉमेडी एंटरटेनमेंट वीडियो पारिवारिक वीडियो इमोशनल वीडियो देखे खातिर वो सब माने कि हमारा नेहा म्यूजिकल खेसारी टू डिजिटल वर्ल्ड प्रीति म्यूजिकल वीडियो में ज़्यादा से तकलीफ दिक्कत भइल हुई तो ओकरा खातिर हम माफी चाहते हैं दिल को करके ना ले बापा नाती पोता बेटा समझ के माफ करो सब देखते बानी कि भरपूर कॉमेडी एंटरटेनमेंट वीडियो बावे कि जोताई के ऊपर बा हम ही ना चाहती अगर केहू का ट्रैक्टर बा चाहे केहू किसान भाई बा चाहे केहू मजदूर भाई बा तो केहू के एक खाली के पैसा लेके आप पीछे पीछे भी ना घूमे चाहिए ट्रैक्टर वाला के ही ना चाहे कि नहीं भैया अब उनको पैसा लेवे उनको पैसा लेवे तो टाइम दे के ईमानदारी के साथ जोत देवे चाहिए ताकि भैया कोनो भी फसल समय से उगे ताकि नाम होके दो चार अनाज होके बाल बच्चा परिवार जिए यही कहते भैया हम वीडियो में बनी संदेश के माध्यम से तरह सब ये तरीका कोनो गलत ना करम जौन हमने के पूरा परिवार मिल के वीडियो में गलती कर जरूर सब ना करम जेकर भी ट्रैक्टर बा ये तरीका केहू ना करी आ जे भी किसान भाई बा चाहे केहू भी केतनो बढ़िया से बढ़िया होखे उ ये तरीका के ना करे प्रेम से बोल देवे चाहे के बबुआ चाहे फलन तनी का कला 2 घंटा लेटे सही मगर आके तनी जोत दिए तो प्रेम मोहब्बत बना रहे तो सब कुछ बनल के भैया और जब हम कुछ बोल तो दिल पर नाती पोता बेटा समझ के माफ करो जैसे दी जाते फिर से अगले वीडियो में जी जय जवान जय किसान भोजपुर मेरे देश किसान कोना कोना पहुंचा के बाद तन की भोजपुरी नमस्कार।